छोटे बच्चा है। इस बार वीडियो का वीडियो। बहुत छोटे बच्चे। मोबाइल भी कहीं भी ना। वर्कर के जो काम करत तेकर गलती है। वर्कर जो सेफ्टी बेल्ट जो है, गलत तरीका से करे रहिस हे, ओकर बावजूद उतना ऊपर हाइट में चढ़ाए, उतना हाइट में चढ़ाए के वजह से सेफ्टी बेल्ट टूटे, कैसे टूट गया बेल्ट? बेल्ट टूटे के वजह से ओकर वापस आ जाएगा, नहीं आना वापस। गलती पूरा प्रबंधक के, सेफ्टी बेल्ट तो सही ढंग से नहीं चेक नहीं किए गए। छोटे छोटे बच्चे, उसके पालन पोषण कौन करेगा? इसके सुने डिमांड, अब आप बोलिए। मैं तो कल भी, कल तुम्हारे से बात हुआ था ये। मेरे से बात हुई। आप उसके भाई के भाई हैं? हाँ, ये। हाँ, एक बार वो अच्छा से बता दे, का है? का से तेही मांग रखा था, तो ही बता दे एक बार अच्छा से। मैं ये मांग रखा था भैया, मोला अगर कल ये मन अभी के डेट में मोर भाई के जान ला दी ना, मैं 1 रुपया नहीं मांगा। हाँ। अभी भी अगर मोर भाई के जान ला नहीं लाई ना, तो मोर एक ही प्रस्ताव है, 50 लाख रुपया मुआवजा और बच्चा मन के पढ़ाई लिखाई के खर्चा और पेंशन। 30,000। 25 से 30 हजार। और छोड़ के हमन यहाँ रात भर परेशानी न, वो कतिक नाम ले कतना कोनो बच्चा ल धर के वो फलट रोवत हे, बेहोश हो गए कई बार लगा, ओला देखन ते बच्चा ल देखन ते हमार बेटा ल देखन सर, हैं? हमन यहाँ रोवत हन, औरत होकर वहाँ रोवत, बच्चा मन ल धर के कहाँ कहाँ थे, हमन झूठ बोल बोल के बतावत हन। अगर ओला सच्चाई पता चलही ना सर, तो ये हमन ला भी पता नहीं कि ओकर पति के मृत्यु हो हे। कल के डेट में, अभी के डेट में ओकर बीवी के भी मृत्यु हो सकता है। हाँ, अतना बहुत है। कम दिल के सर, वो बहुत सदमा वाले। ओकरे कारण हमन बोलत हन सर, घर ला बाहर निकल नहीं सकय, तो ओकर बच्चा मन के भविष्य ला देख, ओकरे लिए हमन ये विनती करे ला आए हन तो। बार बार फोन लगावत हवे, मोर पति से बात करा के, हमन ला झूठ बोल बोल के रखत हन। अरे मोबाइल साइलेंट कर देना। बात नहीं बतावा, मोर बात नहीं करावा तो मोर पति सन मोर बात करा के को कल के फुरचत हे। तोर पति हॉस्पिटल में के हमन झूठ बोल बोल के, हमन हॉस्पिटल में पूरा परिवार हन के कोल झूठ बोल बोल के रखत हन, दोनों बच्चा कोठारे रोवत हे, खात न तो ओकर आगे पीछे कोई नहीं, ना माँ है ना बाप है, बस दो बच्चा है और बीवी बस है। ओकर पालन पोषण कौन करी सर, बताना। लड़का 1.5 साल के है, लड़की 4 साल के। अगर बच्चा मन भी बड़े रहितिस ना, तो हम अतना यही नहीं करते। काबर बच्चा मन अतना छोटे है कि बता नहीं सकते। एक जे 1.5 साल के है और एक लड़की है, ते हा वही 4 से 5 साल के आसपास वही। देखिए, जो दूसरे कंपनी से भी चलता, खैर, उससे हमारा कोई वो नहीं है। तो जो हमने डिसाइड किया हमारी मैनेजमेंट की तरफ से, हम आपको 20 लाख रुपए देंगे, है ना? नहीं सर, हमें मंजूर नहीं है। का करके वो बच्चा पाली, वो दोनों बच्चा लोग कहाँ, वो घर से बाहर नहीं निकले सर। हम उतना राजीनामा नहीं, उनका जिंदगी दोनों बच्चा के बनाना हमला जरूरी। हमारा उतना जड़ जीवन चले गए, हमारे बेटा के जीवन आ जाएगा का पैसा कल हम तो बोला था ना, हमार भाई के जी, हमार भाई के जान ला वापस ना दे, हम तोर से 1 रुपया पैसा नहीं ले। का जाड़ा ओकर जीवन चले गए थे, हम ओकर जीवन के पैसा मांगते हैं, ओकर दू ठो बच्चा के लिए ना उसका घर 5 रुपया चावल लाने के लिए पैसा नहीं है उसका घर में। अभी ओकर घर 1 रुपया के एक दाना चाउर नहीं है सर। एमा का है ना, रहा मरे में वहाँ ये वहाँ पैसा की डिमांड जो है नहीं होवत हे, एक उचित न्याय और मुआवजा बर होवत हे। अब मन भी समझत हव, कितना पीड़ित परिवार है भाई, है ना, ये चीज़ है।